क्वेश्चन नंबर 1 आहे द टर्म कंप्यूटर इज़ डिराइव्ड फ्रॉम यानी लफ्ज़ कंप्यूटर जेको आहे वो कहिड़ी लैंग्वेज वरितल आहे इन जो ऑप्शन आहे ए लैटिन एंड द वर्ड इज़ टेकन फ्रॉम लैटिन लैंग्वेज हु इज़ द फादर ऑफ कंप्यूटर ऑप्शन बी चार्ल्स बेबेज उन खां पोइ आहे द बेसिक ऑपरेशंस परफॉर्म्ड बाय कंप्यूटर आर यानी कंप्यूटर जे सभिनी खां जेके बेसिक ऑपरेशंस हूंदा आहिनि उहे हूंदा आहिनि ऑल ऑफ द अबव यानी अर्थमेटिक ऑपरेशन लॉजिकल ऑपरेशन स्टोरेज एंड रिलेटिव उन खां पोइ आहे हू इज़ द फादर ऑफ इंटरनेट जो फादर कंहिंखे चयो वेंदो आहे ऑप्शन बी विंड सर्फ इज़ नोन एज़ फादर ऑफ इंटरनेट उन खां पोइ आहे इफ़ अ कंप्यूटर हैज़ मोर देन वन प्रोसेसर देन इट इज़ नोन एज़ ऑप्शन बी आहे मल्टी प्रोसेसर यानी हिकिड़ो कंप्यूटर जंहिंमें हिक खां वधीक प्रोसेसर हुजनि उनखे मल्टी प्रोसेसर चयो वेंदो आहे अ लाइट सेंसिटिव डिवाइस दैट कन्वर्ट्स ड्राइंग प्रिंटेड टेक्स्ट आर अदर इमेजिस इंटू डिजिटल फॉर्म इज़ यानी उन डिवाइस जो नालो छा आहे जेको ड्राइंग या प्रिंटेड टेक्स्ट या इमेजिस हुजनि उनखे डिजिटल फॉर्म में कन्वर्ट करे हिन जो ऑप्शन बी आहे स्कैनर उन डिवाइस जो नालो आहे स्कैनर www स्टैंड्स फॉर www जेको आहे या कहिड़नि वर्ड्स जी एब्रीवेशन आहे ऑप्शन हिन में ए लिखियल आहे पर हिन जो ऑप्शन डी सही आहे वर्ल्ड वाइड वेब www स्टैंड्स फॉर वर्ल्ड वाइड वेब उन खां पोइ आहे अ कलेक्शन ऑफ सिस्टम प्रोग्राम्स दैट कंट्रोल्स एंड कोऑर्डिनेट्स द ओवरऑल ऑपरेशंस ऑफ अ कंप्यूटर सिस्टम इज़ कॉल्ड ठीकु आहे यानी हिकिड़ो कलेक्शन आहे पूरो सिस्टम प्रोग्राम्स जो जेको कंट्रोल ऐं कोऑर्डिनेट कंदो आहे सभिनी ऑपरेशंस खे जो ऑप्शन बी आहे ऑपरेटिंग सिस्टम यानी ऑपरेटिंग सिस्टम जेको आहे सभिनी ऑपरेशंस खे कंट्रोल कंदो आहे व्हाट टाइप ऑफ ऑपरेटिंग सिस्टम MS DOS इज़ MS DOS जेको आहे उहो कहिड़े क़िस्म जो ऑपरेटिंग सिस्टम आहे इन जो ऑप्शन ए आहे कमांड लाइन इंटरफेस यानी MS DOS जेको आहे उहो कमांड लाइन इंटरफेस आहे उन खां पोइ आहे विच टेक्नोलॉजी इज़ यूज़ड इन कॉम्पैक्ट डिस्क माना CD में कहिड़ी टेक्नोलॉजी इस्तेमालु कई वेंदी आहे ऑप्शन डी लेज़र जेका टेक्नोलॉजी आहे उहा CD में इस्तेमालु कई वेंदी आहे कॉम्पैक्ट डिस्क में उन खां पोइ आहे वन गीगाबाइट इज़ इक्वल टू हिकु जेको गीगाबाइट हूंदो आहे उहो छाजे इक्वल हूंदो आहे ऑप्शन डी 1024 मेगाबाइट्स जे यानी 1024 MB हूंदा आहिनि हिकिड़े गीगाबाइट जे अंदरि यानी हिकु GB में 1024 MB आहिनि द ब्रेन ऑफ एनी कंप्यूटर सिस्टम इज़ कॉल्ड यानी कंहिं बि कंप्यूटर सिस्टम जो जेको ब्रेन आहे उहा आहे CPU ऑप्शन सी CPU इज़ द ब्रेन ऑफ एनी कंप्यूटर सिस्टम विच ऑफ द फॉलोइंग आर कंपोनेंट्स ऑफ सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट यानी हेठिन मां कहिड़ा जेके इन कंपोनेंट्स आहिनि CPU जा ऑप्शन बी आहे अर्थमेटिक लॉजिक यूनिट एंड कंट्रोल यूनिट यानी ये ॿई कंपोनेंट्स आहिनि CPU जा उन खां पोइ आहे एनालॉग कंप्यूटर वर्क्स ऑन द सप्लाई ऑफ ऑप्शन ए आहे कंटिन्यूस इलेक्ट्रिकल पल्सिस यानी जेको एनालॉग कंप्यूटर आहे उहो कंटिन्यूस इलेक्ट्रिकल पल्सिस जे सप्लाई ते हलंदो आहे उन खां पोइ आहे विच वन इज़ डिजिटल डिवाइस सिलेक्ट फ्रॉम द चॉइसिस बिलो हेठिन मां कहिड़ो डिजिटल डिवाइस आहे ऑप्शन ए डिजिटल क्लॉक जेको आहे डिजिटल डिवाइस आहे नेक्स्ट क्वेश्चन आहे द कंप्यूटर दैट प्रोसेस बोथ एनालॉग एंड डिजिटल इज़ कॉल्ड यानी उहो कंप्यूटर जंहिंमें एनालॉग ऐं डिजिटल ॿई प्रोसेस थींदा आहिनि त इनखे चइबो आहे हाइब्रिड कंप्यूटर ऑप्शन सी हाइब्रिड कंप्यूटर उन खां पोइ आहे CD-ROM स्टैंड्स फॉर CD-ROM जेको आहे उनजो फुल फॉर्म छा आहे ऑप्शन डी कॉम्पैक्ट डिस्क रीड ओनली मेमोरी नेक्स्ट क्वेश्चन आहे ALU जो मतिलबु आहे अर्थमेटिक लॉजिक यूनिट ऑप्शन ए उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे VGA जेको आहे इन जो फुल फॉर्म आहे वीडियो ग्राफिक्स एरे ऑप्शन ए वीडियो ग्राफिक्स एरे नेक्स्ट क्वेश्चन आहे MSI स्टैंड्स फॉर MSI जो मतिलबु आहे मीडियम स्केल इंटीग्रेटेड सर्किट्स ऑप्शन ए मीडियम स्केल इंटीग्रेटेड सर्किट्स नेक्स्ट क्वेश्चन आहे WAN स्टैंड्स फॉर WAN जेको आहे इन जो मतिलबु आहे वाइड एरिया नेटवर्क ऑप्शन बी वाइड एरिया नेटवर्क नेक्स्ट क्वेश्चन आहे व्हाट इज़ द मेन डिफरेंस बिटवीन अ मेन फ्रेम एंड ए सुपर कंप्यूटर यानी हिकिड़ो मेन फ्रेम कंप्यूटर आहे ऐं सुपर कंप्यूटर आहे इन ॿिन्ही जे विच में डिफरेंस छा आहे जो ऑप्शन सी आहे सुपर कंप्यूटर्स आर फोकस्ड टू एग्जीक्यूट फ्यू प्रोग्राम्स एज फास्ट एज पॉसिबल वाइल मेन फ्रेम यूज़िज इट्स पावर टू एग्जीक्यूट एज मैनी प्रोग्राम्स कंकरेंटली यानी सुपर कंप्यूटर जेको हूंदो आहे उहो घटि प्रोग्राम्स जेको आहे एग्जीक्यूट कंदो आहे रन कंदो आहे पर उहो फास्ट जेको आहे रन कंदो आहे यानी उनजी स्पीड जेका तेज़ हूंदी आहे ऐं मेन फ्रेम कंप्यूटर जेको आहे उहो घणा प्रोग्राम्स हिकु ई वक़्तु जेको आहे रन कंदो आहे ऐं उनजी स्पीड जेका आहे घटि हूंदी आहे
उन खां पोइ डैश इज़ कॉल्ड द फादर ऑफ मॉडर्न डिजिटल कंप्यूटर जो जेको फादर आहे उहो आहे चार्ल्स बेबेज। नेक्स्ट क्वेश्चन है हु इज़ द फादर ऑफ कंप्यूटर साइंस जो जेको फादर आहे उहो केरु आहे? ऑप्शन ए एलन ट्यूरिंग। ये इंपॉर्टेंट क्वेश्चन आहे, केतिरा दफ़ा टेस्टनि में अची चुको आहे। हु इज़ फादर ऑफ कंप्यूटर साइंस? एलन ट्यूरिंग। नेक्स्ट क्वेश्चन आहे अ CPU कंटेन्स, CPU जेको आहे उन में छा हूंदो आहे? ऑप्शन सी अ कंट्रोल यूनिट एंड एन अर्थमेटिक लॉजिक यूनिट, यानी CU कंट्रोल यूनिट हूंदो आहे ऐं ALU अर्थमेटिक लॉजिक यूनिट हूंदो आहे CPU जे अंदरि। विच ऑफ द फॉलोइंग कंट्रोल्स द प्रोसेस ऑफ इंटरेक्शन बिटवीन द यूज़र एंड ऑपरेटिंग सिस्टम। ठीक आहे, यानी हेठिन मां कहिड़ी शइ जेका आहे कंट्रोल कंदी आहे यूज़र ऐं ऑपरेटिंग सिस्टम जे विच में जेको इंटरेक्शन थींदो आहे? ऑप्शन ए यूज़र इंटरफेस, यानी यूज़र इंटरफेस कंट्रोल थो करे हिकिड़े इंटरेक्शन के जेको यूज़र ऐं ऑपरेटिंग सिस्टम जे विच में आहे। उन खां पोइ आहे द फस्ट कंप्यूटर्स वर प्रोग्राम्ड यूज़िंग, यानी जेके पहिरियां कंप्यूटर हुया उन में कहिड़ी लैंग्वेज इस्तेमालु कई वई? यानी ऑप्शन बी आहे मशीन लैंग्वेज, यानी उनजी जेका प्रोग्रामिंग हुई उहा मशीन लैंग्वेज जे ज़रिए कई वई। उन खां पोइ आहे डैश इज़ ए कॉम्बिनेशन ऑफ हार्डवेयर एंड सॉफ्टवेयर दैट फैसिलिटेट्स द शेयरिंग ऑफ इंफॉर्मेशन बिटवीन कंप्यूटिंग डिवाइसिस, यानी उहा कहिड़ी शइ आहे जेका हार्डवेयर ऐं सॉफ्टवेयर जो जेको आहे कॉम्बिनेशन आहे ऐं जेको फैसिलिटेट्स थो करे इंफॉर्मेशन शेयरिंग में। ठीकु आहे, इन जो ऑप्शन ए आहे नेटवर्क। जेको नेटवर्क आहे उहो हार्डवेयर ऐं सॉफ्टवेयर जो कॉम्बिनेशन आहे जेको इंफॉर्मेशन खे शेयर करण में हेल्प कंदो आहे। उन खां पोइ आहे कोडेड एंट्रीज़ विच आर यूज़ टू गेन एक्सेस टू अ कंप्यूटर सिस्टम आर कॉल्ड, यानी कोडेड एंट्रीज़ उहे कहिड़ियूं कोडेड एंट्रीज़ आहिनि, उनखे छा चइबो आहे जेके कंप्यूटर सिस्टम में एक्सेस करण में हेल्प कंदियूं आहिनि? ठीकु आहे, ऑप्शन बी आहे पासवर्ड। जेको पासवर्ड चइबो आहे, पासवर्ड जेको आहे हिकु कोडेड एंट्री हूंदी आहे, ठीकु आहे, जेका कंप्यूटर खे एक्सेस करण में हेल्प कंदी आहे। नेक्स्ट क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स इज़ ट्रू अबाउट मिनी कंप्यूटर एंड माइक्रो कंप्यूटर, यानी मिनी कंप्यूटर ऐं माइक्रो कंप्यूटर जे बारे में कहिड़ी स्टेटमेंट जेका आहे सही आहे? ऑप्शन ए मिनी कंप्यूटर वर्क्स फास्टर दैन माइक्रो कंप्यूटर, यानी मिनी कंप्यूटर जेको आहे माइक्रो कंप्यूटर खां फास्ट हूंदो आहे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे यू कैन ऑर्गेनाइज़ फाइल्स बाय स्टोरिंग दैम इन, यानी तव्हां फाइल्स खे ऑर्गेनाइज़ कंदा आहियो ऐं उनखे छा में जमा कंदा आहियो? ऑप्शन बी आहे फोल्डर्स, यानी फोल्डर्स में असां फाइल्स खे स्टोर करे उन्हनि खे असां ऑर्गेनाइज़ कंदा आहियूं। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे व्हाट टाइप ऑफ रिसोर्स इज़ मोस्ट लाइकली टू बी अ शेयर्ड कॉमन रिसोर्स इन अ कंप्यूटर नेटवर्क, यानी कंप्यूटर नेटवर्क में कहिड़े रिसोर्स खे शेयर्ड कॉमन रिसोर्स चयो वेंदो आहे? जो ऑप्शन ए आहे प्रिंटर्स खे शेयर्ड कॉमन रिसोर्स थो चयो वञे। नेक्स्ट क्वेश्चन आहे विच डिवाइस इज़ रिक्वायर्ड फॉर द इंटरनेट कनेक्शन जे लाइ कहिड़ो डिवाइस रिक्वायर्ड हूंदो आहे? ऑप्शन बी मोडेम, यानी इंटरनेट कनेक्शन जे लाइ मोडेम लाज़मी हूंदो आहे। उन खां पोइ आहे व्हाट इज़ अ लाइट पेन छा हूंदो आहे? ऑप्शन बी ऑप्टिकल इनपुट डिवाइस, लाइट पेन जेको आहे इहो ऑप्टिकल इनपुट डिवाइस आहे। उन खां पोइ यूनिवैक जो मतिलबु छा आहे? ऑप्शन ए यूनिवर्सल ऑटोमेटिक कंप्यूटर, यूनिवैक जो मतिलबु आहे यूनिवर्सल ऑटोमेटिक कंप्यूटर। उन खां पोइ आहे द कैपेसिटी ऑफ 3.5 इंच फ्लॉपी डिस्क वास, यानी जेका 3.5 इंच जी फ्लॉपी डिस्क हुई उनजी कैपेसिटी केतिरी हूंदी हुई? ऑप्शन डी 1.44 MB, यानी 1.44 MB जेका आहे इहा मेमरी हुई 3.5 इंच फ्लॉपी डिस्क जी। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे MICR स्टैंड्स फॉर, MICR जेको आहे इन जो मतिलबु आहे मैग्नेटिक इंक करेक्टर रीडर, ऑप्शन ए मैग्नेटिक इंक करेक्टर रीडर MICR। उन खां पोइ आहे EBCDIC जो फुल फॉर्म छा आहे? ऑप्शन ए एक्सटेंडेड बाइनरी कोडेड डेसिमल इंटरचेंज कोड, एक्सटेंडेड बाइनरी कोडेड डेसिमल इंटरचेंज कोड। उन खां पोइ आहे विच ऑफ द फॉलोइंग इज़ अ पार्ट ऑफ द सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट, यानी हिन मां सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट जो कहिड़ो हिसो आहे? ऑप्शन डी अर्थमेटिक एंड लॉजिक यूनिट। उन खां पोइ आहे CAD स्टैंड्स फॉर, CAD जेको आहे जो मतिलबु आहे कंप्यूटर एडेड डिज़ाइन, CAD स्टैंड्स फॉर कंप्यूटर एडेड डिज़ाइन। नेक्स्ट क्वेश्चन आहे जंक ईमेल इज़ आल्सो कॉल्ड, जंक ईमेल छा खे चइबो आहे? ऑप्शन ए स्पैम, जंक ईमेल जेको आहे स्पैम खे चइबो आहे। उन खां पोइ आहे विच स्टेटमेंट डिस्क्राइब हैकर्स, ठीकु आहे, हिन में कहिड़ी स्टेटमेंट जेका आहे उहा हैकर्स खे डिस्क्राइब थी करे? ऑप्शन बी ब्रेक इनटू अदर पीपल्स कंप्यूटर्स, ठीकु आहे, यानी ॿियनि माण्हुनि जे कंप्यूटर्स में जेको आहे इंटर थींदा आहिनि
विदाउट देयर परमिशन, ठीक आहे, उनखे हैकर्स चयो वेंदो आहे। ऐं नेक्स्ट क्वेश्चन आहे व्हाट टाइप ऑफ कंप्यूटर्स आर क्लाइंट कंप्यूटर्स मोस्ट ऑफ द टाइम इन अ क्लाइंट सर्वर सिस्टम। क्लाइंट सर्वर सिस्टम में कहिड़ो कंप्यूटर जेको आहे क्लाइंट कंप्यूटर जेको आहे हूंदो आहे ऑप्शन सी माइक्रो कंप्यूटर। माइक्रो कंप्यूटर जेको आहे उहो क्लाइंट कंप्यूटर आहे क्लाइंट सर्वर सिस्टम जे अंदरि। नेक्स्ट क्वेश्चन आहे अ कंप्यूटर कैन नॉट बूट इफ़ इट डज़ नॉट हैव दी, यानी कंप्यूटर जेको आहे रीस्टार्ट नथो थी सघे अगरि उनखे कहिड़ी शइ न हूंदी। ऑप्शन सी ऑपरेटिंग सिस्टम, यानी कंहिं कंप्यूटर में अगरि ऑपरेटिंग सिस्टम न हुजे त उहो बूट नथो थी सघे, रीस्टार्ट नथो थी सघे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे दी अमाउंट ऑफ वर्टिकल स्पेस बिटवीन लाइन्स ऑफ टेक्स्ट इन अ डॉक्यूमेंट इज़ कॉल्ड, यानी कंहिं बि डॉक्यूमेंट में जेको लाइन्स जे विच में स्पेस हूंदो आहे उनखे छा चइबो आहे। ऑप्शन बी लाइन स्पेसिंग, उनखे असां लाइन स्पेसिंग चवंदासीं। उन खां पोइ आहे एग्ज़ाम्पल, एग्ज़ाम्पल ऑफ नॉन न्यूमरिक डेटा। नॉन न्यूमरिक डेटा जो कहिड़ो एग्ज़ाम्पल आहे। ऑप्शन ए एम्प्लॉई एड्रेस, एम्प्लॉई जी जेका एड्रेस आहे उहा नॉन न्यूमरिक आहे, यानी उन में नंबर्स न हूंदा आहिनि, ठीक आहे। उन खां पोइ आहे व्हाट इज़ एम्बेडेड सिस्टम। एम्बेडेड सिस्टम जेको आहे छाखे चइबो आहे। ऑप्शन सी द कंप्यूटर विच इज़ द पार्ट ऑफ अ लार्जर सिस्टम आर मशीन, यानी अहिड़ो कंप्यूटर जेको हिकिड़े कंहिं वॾे सिस्टम जो हिसो हुजे, ठीकु आहे, हिकु वॾी मशीन जो हिसो हुजे, उन कंप्यूटर खे असां एम्बेडेड सिस्टम चवंदासीं। नेक्स्ट क्वेश्चन आहे फर्स्ट पेज ऑफ वेबसाइट इज़ टर्म्ड एज़, यानी कंहिं बि वेबसाइट जो जेको पहिरियों पेज हूंदो आहे उनखे चइबो आहे होम पेज। ऑप्शन ए होम पेज, इट इज़ द फर्स्ट पेज ऑफ एनी वेबसाइट। नेक्स्ट क्वेश्चन आहे वेन अ फाइल इज़ सेव्ड फॉर द फर्स्ट टाइम, यानी कोई बि फाइल जॾहिं असां पहिरियों दफ़ो सेव कंदा आहियूं, ठीकु आहे, त उनखे असां पंहिंजो ऑप्शन बी आहे इट मस्ट बी गिवन अ नेम टू आइडेंटिफाई इट। सभिनी खां पहिरियों असां उनखे नालो ॾींदा आहियूं उनखे आइडेंटिफाई करण जे लाइ। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे वेयर आर डेटा इन प्रोग्राम स्टोर्ड व्हेन द प्रोसेसर यूज़िस देम, यानी डेटा ऐं प्रोग्राम जेके आहिनि उहे किथे स्टोर थींदा आहिनि जॾहिं प्रोसेसर जेको आहे उन्हनि खे इस्तेमालु कंदो आहे। मुंहिंजो ऑप्शन ए आहे मेन मेमरी, यानी डेटा ऐं प्रोग्राम जेके आहिनि मेन मेमरी में स्टोर थींदा आहिनि। उन खां पोइ आहे डैश रिप्रेजेंट्स रॉ फैक्ट्स वेयर इज़ डैश इज़ डेटा मेड मीनिंगफुल, ठीकु आहे, जो ऑप्शन बी आहे डेटा। पहिरें ब्लैंक में ईंदो डेटा। डेटा रिप्रेजेंट्स रॉ फैक्ट्स, यानी डेटा जेका आहे उहा रॉ हूंदी आहे, रॉ फॉर्म में हूंदी आहे, ऐं इंफॉर्मेशन जेका आहे उहा ई डेटा हूंदी आहे जेका मीनिंगफुल हूंदी आहे, यानी जेका माण्हू सम्झी सघे थो, पढ़ी सघे थो, ठीकु आहे, उनखे इंफॉर्मेशन चइबो आहे। डेटा रॉ फॉर्म में हूंदी आहे, इंफॉर्मेशन जेका आहे उहा मीनिंगफुल फॉर्म में हूंदी आहे। उन खां पोइ आहे वाट कैरेक्टरिस्टिक ऑफ रीड ओनली मेमरी रोम मेक्स इट यूज़फुल, यानी रोम जी उहा कहिड़ी ख़ासियत आहे जेका उनखे यूज़फुल बनाईंदी आहे। जो ऑप्शन बी आहे बी ऑप्शन में लिखियलु आहे डेटा इन रोम इज़ नॉन वॉलेटाइल, यानी रोम में जेका डेटा आहे उहा नॉन वॉलेटाइल आहे, दैट इज़ इट रिमेन्स देयर इवन विदाउट इलेक्ट्रिकल पावर, यानी रोम जे अंदरि जेका डेटा हूंदी आहे उहा बग़ैर पावर सप्लाई जे बि जमा थियल हूंदी आहे, स्टोर थियल हूंदी आहे, ठीकु आहे। वाट डू यू कॉल दी programs that are used to find out possible faults and their causes, यानी तव्हां उन्हनि प्रोग्राम्स खे छा चवंदा आहियो जेके फॉल्ट्स खे, यानी जेके ख़राबी हूंदियूं आहिनि कंप्यूटर जे अंदरि उनखे ॻोल्हींदा बि आहिनि ऐं उन्हनि खे उन जा काज़िस बि ॿुधाईंदा आहिनि। तॾहिं जो ऑप्शन सी आहे डायग्नोस्टिक सॉफ्टवेयर। डायग्नोस्टिक सॉफ्टवेयर जेको आहे उहो कंप्यूटर जे अंदरि फॉल्ट्स खे फाइंड आउट कंदो आहे। उन खां पोइ आहे विच प्रोग्राम लैंग्वेजिस आर क्लासिफाइड एज़ लो लेवल लैंग्वेजिस, यानी कंप्यूटर जी उहे कहिड़ियूं लैंग्वेजिस आहिनि जिन खे लो लेवल लैंग्वेजिस चयो वेंदो आहे। ऑप्शन डी असेंबली लैंग्वेजिस, असेंबली लैंग्वेज खे जेको आहे लो लेवल लैंग्वेज चयो वेंदो आहे। नेक्स्ट क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग इज़ नॉट एंटी वायरस सॉफ्टवेयर, यानी इन्हनि मां कहिड़ो एंटी वायरस सॉफ्टवेयर न आहे। त हिन जो ऑप्शन सी आहे ओरेकल। ओरेकल जेको आहे उहो एंटी वायरस सॉफ्टवेयर न आहे। बाक़ी ऑप्शन ए एवरा, ऑप्शन बी में कैस्पर्सकी ऐं ऑप्शन डी जेको आहे मैकफ्री, इहे सभई जेके आहिनि एंटी वायरस सॉफ्टवेयर्स आहिनि सिर्फ़ु ओरेकल खे छॾे करे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे व्हाट डज़ DMA स्टैंड फॉर। DMA जो मतिलबु आहे ऑप्शन बी डायरेक्ट मेमरी एक्सेस। DMA स्टैंड्स फॉर डायरेक्ट मेमरी एक्सेस। उन खां पोइ आहे विच ऑफ द फॉलोइंग इज़ अ स्टोरेज डिवाइस, हिन में कहिड़ो स्टोरेज डिवाइस आहे। जिन जो ऑप्शन डी आहे ऑल ऑफ दी अबव, यानी टेप, हार्ड डिस्क, फ्लॉपी डिस्क, इहे टई जेके आहिनि स्टोरेज डिवाइसिस आहिनि। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे व्हेन डिड जॉन नेपियर डेवलप लॉगरिथम। जॉन नेपियर लॉगरिथम कॾहिं जेको आहे डेवलप कयो। ऑप्शन बी 1614, यानी 1614 में जेको आहे जॉन नेपियर लॉगरिथम खे डेवलप कयो। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे MIS इज़ डिज़ाइन टू प्रोवाइड इंफॉर्मेशन नीडेड फॉर इफेक्टिव डिसीजन मेकिंग बाय, यानी MIS जेको आहे उहो इंफॉर्मेशन प्रोवाइड करण जे लाइ डिज़ाइन कयो वियो आहे, ठीकु आहे।
ऐं उहा इंफॉर्मेशन जेका आहे कंहिंखे घुर्बल हूंदी आहे, जंहिंजो ऑप्शन डी आहे मैनेजर्स। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे ASCII स्टैंड्स फॉर, ऑप्शन सी आहे अमेरिकन स्टैंडर्ड कोड फॉर इंफॉर्मेशन इंटरचेंज। ASCII स्टैंड्स फॉर अमेरिकन स्टैंडर्ड कोड फॉर इंफॉर्मेशन इंटरचेंज। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग इज़ फर्स्ट जनरेशन ऑफ कंप्यूटर। इन्हनि मां कहिड़ो फर्स्ट जनरेशन जो कंप्यूटर आहे? ऑप्शन ए यूनिवैग। यूनिवैग इज़ दी फर्स्ट जनरेशन कंप्यूटर। नेक्स्ट क्वेश्चन है IBM 1401 यानी 1401 इज़ डैश। IBM 1401 जो है यो सेकेंड जनरेशन कंप्यूटर है, ऑप्शन बी सेकेंड जनरेशन कंप्यूटर। नेक्स्ट क्वेश्चन है चीफ कंपोनेंट ऑफ फर्स्ट जनरेशन कंप्यूटर वास, यानी फर्स्ट जनरेशन जो कंप्यूटर हो उन जो सभिनी का मेन कंपोनेंट कहिड़ो हुयो? ऑप्शन बी वैक्यूम ट्यूब्स एंड वाल्व्स। वैक्यूम ट्यूब ऐं वाल्व्स जेके आहिनि फर्स्ट जनरेशन जा सभिनी खां जेको आहे मेन कंपोनेंट्स हुया। सेकेंड जनरेशन कंप्यूटर्स वर डेवलप ड्यूरिंग, सेकेंड जनरेशन जा जेके कंप्यूटर आहिनि उहे कहिड़े टाइम पीरियड में डेवलप थिया? ऑप्शन बी 1956 टू 1965, 1956 खां 1965 ताईं जेको आहे सेकेंड जनरेशन कंप्यूटर्स डेवलप थिया। नेक्स्ट क्वेश्चन आहे द कंप्यूटर साइज़ वॉज वेरी लार्ज इन, यानी कंप्यूटर जी साइज़ जेका आहे उहा कहिड़ी जनरेशन में सभिनी खां वधीक हुई? ऑप्शन ए फर्स्ट जनरेशन। फर्स्ट जनरेशन जा जेके कंप्यूटर्स हुया उहे साइज़ में सभिनी खां वधीक हुया। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे माइक्रो प्रोसेसर्स एज स्विचिंग डिवाइसिस आर फॉर डे जनरेशन कंप्यूटर्स। ठीकु आहे, यानी माइक्रोसॉफ्ट जेके प्रोसेसर्स हुया उहे कहिड़ी जनरेशन जे कंप्यूटर्स में इस्तेमालु कया विया? जो ऑप्शन डी आहे फोर्थ जनरेशन। ठीकु आहे, यानी फर्स्ट जनरेशन में असां पढ़ी आयासीं त उन में जेके वैक्यूम ट्यूब्स हुया, वाल्व्स हुया, ऐं हिन में वरी जेको आहे फोर्थ जनरेशन में छा आहिनि? माइक्रो प्रोसेसर्स। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग डिवाइसिस कैन बी यूज़ टू डायरेक्टली इमेज प्रिंटेड टेक्स्ट। ठीकु आहे, यानी एटिन में कहिड़ो डिवाइस जेको आहे उहो यूज़ कयो वेंदो आहे इमेज प्रिंटेड टेक्स्ट खे जेको आहे इमेज जे फॉर्म में आणण जे लाइ। ठीकु आहे, जो ऑप्शन सॉरी इमेज खे जेको आहे प्रिंटेड टेक्स्ट जे फॉर्म में आणण जे लाइ, जो ऑप्शन ए आहे OCR। द आउटपुट क्वालिटी ऑफ अ प्रिंटर इज़ मेजर्ड बाय, यानी प्रिंटर जी जेका क्वालिटी हूंदी आहे उनखे असां कहिड़ी शइ में मेजर कंदा आहियूं? त जो ऑप्शन ए आहे डॉट्स पर इंच में। उन खां पोइ आहे इन एनालॉग कंप्यूटर में छा हूंदो आहे? ऑप्शन बी इनपुट इज़ नेवर कन्वर्टेड टू डिजिटल फॉर्म, यानी हिन में इनपुट जेको आहे उहो कॾहिं बि डिजिटल फॉर्म में कन्वर्ट न थींदो आहे एनालॉग कंप्यूटर्स जे अंदरि। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे इन लेटेस्ट जनरेशन कंप्यूटर्स द इंस्ट्रक्शंस आर एग्जीक्यूटेड। ठीकु आहे, जंहिंजो ऑप्शन सी आहे बोथ सिक्वेंशली एंड पैरेलल, यानी जेके लेटेस्ट जनरेशन जा कंप्यूटर्स आहिनि उन्हनि में जेके इंस्ट्रक्शंस हूंदियूं आहिनि, ठीकु आहे, उहे सिक्वेंशली ऐं पैरेलल ॿिन्ही तरीक़नि सां जेको आहे रन थींदियूं आहिनि, एग्जीक्यूट थींदियूं आहिनि। उन खां पोइ हू डिज़ाइन द फस्ट इलेक्ट्रॉनिक्स कंप्यूटर? ENIAC। ठीकु आहे, ENIAC जेको आहे उहो पहिरियों इलेक्ट्रॉनिक कंप्यूटर आहे, इहो कंहिं डिज़ाइन कयो? जो ऑप्शन सी आहे J प्रेस्पर एकर्ट एंड जॉन W मॉशले। ठीकु आहे, एकर्ट एंड मॉशले इहे ॿ साइंटिस्ट हुया जिन जेको आहे पहिरियों इलेक्ट्रॉनिक कंप्यूटर ENIAC जेको आहे डिज़ाइन कयो। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे हू इन्वेंटेड द हाई लेवल लैंग्वेज सी। हाई लेवल लैंग्वेज सी जेका आहे उहा कंहिं इन्वेंट कई? तुंहिंजो ऑप्शन ए आहे डेनिस रिची जेको आहे हिन सी लैंग्वेज खे डेवलप कयो। नेक्स्ट क्वेश्चन आहे पर्सोनेल हू डिज़ाइन प्रोग्राम ऑपरेट एंड मेंटेन कंप्यूटर इक्विपमेंट रिफर्स टू, यानी उन माण्हू खे छा चइबो आहे जेको कंप्यूटर जे जेके इक्विपमेंट्स हूंदा आहिनि उनखे डिज़ाइन कंदो आहे, उनखे प्रोग्राम कंदो आहे, ऑपरेट कंदो आहे, मेंटेन कंदो आहे, उनखे चइबो आहे पीपल वेयर, ऑप्शन सी पीपल वेयर। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे एन एरर इन सॉफ्टवेयर और हार्डवेयर इज़ कॉल्ड अ बग, वट इज़ दी अल्टरनेटिव कंप्यूटर जार्गन फॉर इट, यानी कंप्यूटर जो जेको सॉफ्टवेयर या हार्डवेयर हूंदो आहे जॾहिं हुन में का एरर अची वेंदी आहे, को फॉल्ट अची वेंदो आहे त उनखे बग चइबो आहे। पर बग जो जेको आहे ॿियो टर्म कहिड़ो आहे, यानी बग खे ॿियो छा चइबो आहे? त जो ऑप्शन डी आहे ग्लिच इज़ अनदर टर्म फॉर बग। नेक्स्ट क्वेश्चन आहे मॉडर्न कंप्यूटर आर वेरी रिलायबल बट दे आर नॉट, जेके मॉडर्न कंप्यूटर्स हूंदा आहिनि उहे रिलायबल हूंदा आहिनि पर उहे छा न हूंदा आहिनि? इनफेलेबल, यानी उन्हनि में का बि मिस्टेक न थींदी आहे। ठीकु आहे, इनफेलेबल हूंदा आहिनि। उन खां पोइ आहे personal computers use a number of chips mounted on a main circuit board, what is the common name for such boards? ठीकु आहे, यानी जेके पर्सनल कंप्यूटर्स हूंदा आहिनि उन्हनि में मुख़्तलिफ़ चिप्स यूज़ कई वेंदियूं आहिनि ऐं उहे चिप्स जेके आहिनि हिकिड़े सर्किट बोर्ड जे मथां लॻल हूंदियूं आहिनि, उन सर्किट बोर्ड खे छा चइबो आहे? तुंहिंजो ऑप्शन बी आहे मदर बोर्ड, उन बोर्ड खे असां मदर बोर्ड चवंदा आहियूं।
What is meant by a dedicated computer? Dedicated computer छाखे चइबो आहे जो ऑप्शन बी आहे which is assigned one and only one task यानी अहिड़ो कंप्यूटर जेके सिर्फ़ु हिकिड़ो ई टास्क हिकिड़ो ई कमु ॾिनल हुजे यानी को कंप्यूटर आहे जेको हिक ई कम जे लाइ फिक्स थियल आहे त हुनखे असां डेडिकेटेड कंप्यूटर चवंदासीं। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे द सिस्टम यूनिट ऑफ पर्सनल कंप्यूटर टिपिकली कंटेन्स ऑल ऑफ द फॉलोइंग एक्सेप्ट ठीकु आहे यानी जेको पर्सनल कंप्यूटर हूंदो आहे उन में इहे सभु शयूं हूंदियूं आहिनि सवाइ ऑप्शन डी आहे मोडेम खे छॾे करे पर्सनल कंप्यूटर जे अंदरि सभु शयूं हूंदियूं आहिनि माइक्रो प्रोसेसर बि हूंदो आहे डिस्क कंट्रोलर बि हूंदो आहे सीरियल इंटरफेस बि हूंदो अथसि पर मोडेम न हूंदो अथसि। उन खां पोइ आहे अ कंप्यूटर प्रोग्राम दैट कन्वर्ट्स एन इंटायर प्रोग्राम इनटू मशीन लैंग्वेज इज़ कॉल्ड यानी हिकिड़ो कंप्यूटर जो प्रोग्राम आहे जेको तव्हांजे पूरे इंटायर प्रोग्राम खे यानी सॼे प्रोग्राम खे कन्वर्ट कंदो आहे मशीन लैंग्वेज में त उन प्रोग्राम खे छा चइबो आहे जो ऑप्शन सी आहे कंपाइलर उन प्रोग्राम खे असां चवंदासीं कंपाइलर। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे कंप्यूटर प्रोग्राम दैट ट्रांसलेट्स वन प्रोग्राम इंस्ट्रक्शंस एट अ टाइम ठीकु आहे इंटू मशीन लैंग्वेज इज़ कॉल्ड ठीकु आहे हिकु ई वक़्तु जेको आहे जेको आहे ट्रांसलेट कंदो आहे इंस्ट्रक्शन्स खे ठीकु आहे मशीन लैंग्वेज जे अंदरि उन प्रोग्राम खे चइबो आहे ऑप्शन ए इंटरप्रीटर। त इंटरप्रीटर जेको आहे इहो हिकिड़ो कंप्यूटर जो प्रोग्राम आहे जेको ट्रांसलेट थो करे वन प्रोग्राम इंस्ट्रक्शन एट अ टाइम यानी हिकु वक़्तु सिर्फ़ु हिकिड़े ई प्रोग्राम खे ट्रांसलेट थो करे ठीकु आहे त उनखे असां उन प्रोग्राम खे चवंदासीं इंटरप्रीटर। उन खां पोइ आहे अ स्मॉल आर इंटेलिजेंट डिवाइस इट्स सो कॉल्ड बिकॉज इट कंटेन्स विद इन इट यानी जेको इंटेलिजेंट हिकिड़ो डिवाइस आहे उनखे असां जेको आहे इन जे करे जेको आहे उहो यूज़फुल हूंदो आहे छो जो हुनजे अंदरि छा हूंदो आहे ऑप्शन डी सेंसर यानी कि इंटेलिजेंट डिवाइस जे अंदरि जेको आहे छा हूंदो आहे सेंसर्स हूंदा आहिनि ठीकु आहे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे अ फॉल्ट इन अ कंप्यूटर प्रोग्राम विच प्रिवेंट्स इट फ्रॉम वर्किंग करेक्टली इज़ नोन एज़ ठीकु आहे यानी कंप्यूटर जे अंदरि जेको फॉल्ट हूंदो आहे जेको हुनखे सही तरीक़े सां कमु न करणु ॾींदो आहे यानी कंप्यूटर जॾहिं सही वर्क न कंदो आहे हुनजे अंदरि कोई फॉल्ट हूंदो आहे त हुन फॉल्ट खे छा चइबो आहे त हिनजो ऑप्शन बी आहे बग उनखे बग चइबो आहे या वरी उनखे ग्लिच चइबो आहे। नेक्स्ट क्वेश्चन आहे अ सेल्फ रेप्लिकेटिंग प्रोग्राम सिमिलर टू अ वायरस विच वॉज टेकन फ्रॉम ए 1970 साइंस फिक्शन नॉवल बाय जॉन बर्नर इंटाइटल्ड दी शॉक वेव राइडर इज़ यानी हिकिड़ो सेल्फ रेप्लिकेटिंग प्रोग्राम आहे जेको पंहिंजो पाण खे रेप्लिकेट कंदो आहे यानी पंहिंजो डुप्लीकेट कॉपीज़ ठाहींदो आहे ऐं इहो सिर्फ़ु वायरस वांगुरु ई हूंदो आहे सिमिलर टू अ वायरस ऐं हिन जो जेको कंसेप्ट आहे हिकिड़े 1970s जो हिकिड़ो साइंस फिक्शन नॉवल हुयो जॉन बर्नर जो हुन नॉवल जो नालो आहे शॉक वेव राइडर उन मां वरितो वियो आहे ऐं हिन रेप्लिकेटिंग प्रोग्राम खे जेको आहे छा चइबो आहे हिनजो ऑप्शन डी आहे वर्म त इहो सेल्फ रेप्लिकेटिंग प्रोग्राम जेको आहे हिनजो नालो आहे वर्म ठीकु आहे जेको वायरस वांगुरु पंहिंजो पाण खे रेप्लिकेट कंदो आहे डुप्लीकेट कॉपीज़ ठाहींदो आहे। उन खां पोइ आहे अनवांटेड रेपिटेशियस मैसेजिस सच एज़ अनसॉलिसाइटेड बल्क ईमेल इज़ नोन एज़ यानी जेके घणा ईमेल्स ईंदा आहिनि जेके अनवांटेड हूंदा आहिनि उनखे छा चइबो आहे हिनखे स्पैम चइबो आहे ऑप्शन ए स्पैम ठीकु आहे। उन खां पोइ आहे DOS स्टैंड्स फॉर DOS जो मतिलबु आहे डिस्क ऑपरेटिंग सिस्टम DOS स्टैंड्स फॉर डिस्क ऑपरेटिंग सिस्टम। हू इज़ दी करंट CEO ऑफ माइक्रोसॉफ्ट जो जेको आहे CEO केरु आहे ऑप्शन डी सत्या नज़ीला जेको आहे माइक्रोसॉफ्ट जो करंट CEO आहे। उन खां पोइ आहे विच ऑफ द फॉलोइंग आर इनपुट डिवाइसिस हेठिन मां कहिड़ा इनपुट डिवाइसिस आहिनि जो ऑप्शन डी आहे ऑल ऑफ दीस यानी कीबोर्ड माउस कार्ड रीडर इहे टई जेके आहिनि इनपुट डिवाइसिस आहिनि। उन खां पोइ एग्जाम्पल्स ऑफ आउटपुट डिवाइसिस हाणे आउटपुट डिवाइसिस जा एग्जाम्पल्स बि ऑल ऑफ दीस यानी हिते स्क्रीन आहे प्रिंटर आहे स्पीकर आहे इहे सभु जेके आहिनि आउटपुट डिवाइसिस आहिनि। उन खां बाद में नेक्स्ट क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग इज़ आल्सो नोन एज़ ब्रेन ऑफ कंप्यूटर हेठिन मां कहिड़े शइ खे जेको आहे ब्रेन ऑफ कंप्यूटर चयो वेंदो आहे त हिन जो ऑप्शन बी आहे सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट खे जेको आहे ब्रेन ऑफ कंप्यूटर चयो वेंदो आहे। उन खां पोइ आहे डैश ट्रांसलेट्स एंड एग्जीक्यूट्स प्रोग्राम एट रन टाइम लाइन बाय लाइन यानी कहिड़ो प्रोग्राम आहे जेको कंहिं प्रोग्राम खे जेको आहे ट्रांसलेट कंदो आहे लाइन बाय लाइन त हिन जो ऑप्शन बी आहे इंटरप्रीटर जेको आहे लाइन बाय लाइन हिकु शइ खे ट्रांसलेट कंदो आहे। उन खां पोइ आहे RAM स्टैंड्स फॉर रैंडम एक्सेस मेमोरी ऑप्शन डी रैंडम एक्सेस मेमोरी। उन खां पोइ आहे बाइट ठीकु आहे वन बाइट जेको हूंदो आहे उहो इक्वल हूंदो आहे ऑप्शन ए 8 बिट्स जे अंदरि यानी हिकु बाइट जे अंदरि जेको आहे 8 बिट्स हूंदा आहिनि। उन खां पोइ आहे द डिवाइस यूज़ टू कैरी डिजिटल डेटा ऑन एनालॉग लाइन्स इज़ कॉल्ड ठीकु आहे उहो कहिड़ो डिवाइस आहे जेको डिजिटल डेटा खे एनालॉग में कन्वर्ट कंदो आहे त हिनजो ऑप्शन ए आहे मोडेम जेको आहे डिजिटल डेटा खे एनालॉग में कन्वर्ट कंदो आहे। उन खां पोइ BIOS स्टैंड्स फॉर ऑप्शन ए बेसिक इनपुट आउटपुट सिस्टम
ठीकु आहे। उन खां पोइ आहे फादर ऑफ सी प्रोग्रामिंग लैंग्वेज। हाणे सी प्रोग्रामिंग लैंग्वेज जेका आहे उहा कंहिं डेवलप कई? ऑप्शन ए डेनिस रिची। उन खां पोइ आहे दी instructions that tell a computer how to carry out the processing task are referred to as computer। ठीकु आहे। यानी जो ऑप्शन ए आहे प्रोग्राम्स, कंप्यूटर प्रोग्राम्स, यानी कंप्यूटर प्रोग्राम्स जेके आहिनि उहे इंस्ट्रक्शन्स हूंदा आहिनि जेके कंप्यूटर खे ॿुधाईंदा आहिनि त उहो कहिड़े तरीक़े सां जेको आहे प्रोसेस करे या टास्क जेको आहे कहिड़े तरीक़े सां रन करे। ठीकु आहे, त उनखे छा चइबो आहे? कंप्यूटर प्रोग्राम्स। उन खां पोइ एन एरिया ऑफ अ कंप्यूटर दैट टेम्परली होल्ड्स डेटा वेटिंग टू बी प्रोसेस्ड इज़। यानी कंप्यूटर जो कहिड़ो एरिया आहे जिते डेटा टेम्पररी जेका आहे तौर ते जमा थींदी आहे, स्टोर थींदी आहे। जो ऑप्शन बी आहे मेमरी। ठीकु आहे, मेमरी जे अंदरि डेटा जेका आहे टेम्पररी तौर ते जमा थियल हूंदी आहे या स्टोर थियल हूंदी आहे। उन खां पोइ डैश इज़ द की टू क्लोज़ अ सिलेक्टेड ड्रॉप डाउन लिस्ट, कैंसिल अ कमांड एंड क्लोज़ अ डायलॉग बॉक्स। यानी वो कहिड़ी की आहे कीबोर्ड जे अंदरि, उहो कहिड़ो बटन आहे या कहिड़ी की आहे जेका ड्रॉप डाउन जेका लिस्ट आहे उनखे क्लोज़ करण जे लाइ या वरी कंहिं बि कमांड खे कैंसिल करण जे लाइ या वरी कंहिं बि डायलॉग बॉक्स खे क्लोज़ करण जे लाइ यूज़ कई वेंदी आहे। तंहिंजो ऑप्शन सी आहे ESC, एस्केप वारी की जेका आहे सभिनी खां पहिरियां कीबोर्ड जे सभिनी खां मथे जेका आहे रखियल हूंदी आहे। इनखे क्लिक करण सां जेको आहे या दॿाइण सां जेको आहे डायलॉग बॉक्स या कोई बि कमांड जेको आहे कैंसिल थी वेंदो आहे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे डैश इज़ द की वी यूज़ टू रन द सिलेक्टेड कमांड। कंहिं बि सिलेक्टेड कमांड खे रन करण जे लाइ कहिड़ी की इस्तेमालु कई वेंदी आहे? ऑप्शन सी इंटर। इंटर की इज़ यूज़ टू रन द सिलेक्टेड कमांड। ठीकु आहे। उन खां पोइ डैश इज़ द फंक्शनल की टू डिस्प्ले सेव एज़ बॉक्स। ठीकु आहे, यानी कहिड़ी फंक्शनल की यूज़ कई वेंदी आहे सेव एज़ बॉक्स खे डिस्प्ले करण जे लाइ? त ऑप्शन डी आहे F12। F12 की जेका आहे इट इज़ द फंक्शनल की विच इज़ यूज़ टू डिस्प्ले सेव एज़ बॉक्स। उन खां पोइ आहे डेटा बिकम्स डैश वैन इट इज़ प्रेजेंटेड इन अ फॉर्मेट दैट पीपल कैन अंडरस्टैंड एंड यूज़। त हिन जो ऑप्शन डी हिते लिखियल आहे प्रेजेंटेशन, पर हिन जो ऑप्शन सी सही आहे इंफॉर्मेशन। सही आहे, त डेटा जेका आहे उहा इंफॉर्मेशन थी वेंदी आहे जॾहिं उहा अहिड़े तरीक़े सां प्रेज़ेंट कई वञे, अहिड़े फॉर्मेट में प्रेज़ेंट कई वञे त जीअं माण्हू उनखे सम्झी सघनि ऐं उनखे इस्तेमालु करे सघनि। ठीकु आहे, त डेटा बिकम्स इंफॉर्मेशन। उन खां पोइ आहे द टर्म डैश डिज़िग्नेट्स इक्विपमेंट दैट माइट बी एडेड टू अ कंप्यूटर सिस्टम टू इनहांस इट्स फंक्शनैलिटी। यानी उहो कहिड़ो टर्म आहे, कहिड़ी शइ आहे जेका कंप्यूटर सिस्टम खे अञा कंप्यूटर सिस्टम में एड करे उनजी जेके फंक्शन्स आहिनि उनखे अञा वधीक जेको आहे इनहांस कयो वेंदो आहे, वधीक तेज़ कयो वेंदो आहे। त हिन जो ऑप्शन डी आहे पेरिफेरल डिवाइस। यानी पेरिफेरल डिवाइस जेको एड करे कंप्यूटर जे फंक्शन्स खे अञा वधीक तेज़ करे सघिजे थो। उन खां पोइ आहे अ डैश इज़ अ माइक्रो प्रोसेसर बेस्ड कंप्यूटिंग डिवाइस। ठीकु आहे, जो ऑप्शन ए आहे पर्सनल कंप्यूटर। जेको पर्सनल कंप्यूटर आहे उहो माइक्रो प्रोसेसर बेस्ड कंप्यूटिंग डिवाइस आहे, यानी पर्सनल कंप्यूटर जे अंदरि माइक्रो प्रोसेसर हूंदो आहे। उन खां पोइ आहे रैम कैन बी ट्रीटेड एज द डैश फॉर द कंप्यूटर्स प्रोसेसर। ठीकु आहे, जंहिंजो ऑप्शन सी आहे वेटिंग रूम। रैम कैन बी ट्रीटेड एज द वेटिंग रूम फॉर द कंप्यूटर्स प्रोसेसर, यानी कंप्यूटर जे प्रोसेसर जे लाइ रैम जेका हूंदी आहे उहा वेटिंग रूम हूंदी आहे। उन खां पोइ आहे विच ऑफ द फॉलोइंग आर द फंक्शन्स ऑफ ऑपरेटिंग सिस्टम। ठीकु आहे, हिन मां कहिड़ा ऑपरेटिंग सिस्टम जा फंक्शन्स आहिनि? तंहिंजो ऑप्शन डी आहे ऑल ऑफ द अबव। यानी हिन में अलोकेट्स रिसोर्सिस, मॉनिटर्स एक्टिविटीज़, मैनेजिस डिस्क एंड फाइल्स, इहे सभु फंक्शन्स आहिनि कंहिंजा कंहिं बि ऑपरेटिंग सिस्टम जा। उन खां पोइ आहे टू मूव अ कॉपी ऑफ द फाइल फ्रॉम वन कंप्यूटर टू अनदर ओवर अ कम्युनिकेशन चैनल इज़ कॉल्ड। यानी हिकु कंप्यूटर मां ॿिए कंप्यूटर में फाइल खे ट्रांसफ़र करण जो जेको प्रोसेस आहे उनखे छा चइबो आहे? ऑप्शन ए फाइल ट्रांसफ़र। फाइल ट्रांसफ़र जो मतिलबु आहे असां हिकु कंप्यूटर मां ॿिए कंप्यूटर में कंहिं बि फाइल खे शिफ्ट कयूं, ट्रांसफ़र कयूं। ठीकु आहे, उन खां पोइ आहे द प्राइमरी फंक्शन ऑफ द डैश इज़ टू सेट अप दी हार्डवेयर एंड लोड एंड स्टार्ट एन ऑपरेटिंग सिस्टम। ठीकु आहे, यानी इहो कहिड़ी शइ जो प्राइमरी फंक्शन हूंदो आहे त हार्डवेयर खे जेको आहे सेट बि करे, उनखे लोड बि करे ऐं ऑपरेटिंग सिस्टम खे जेको आहे स्टार्ट बि करे। त हिन जो ऑप्शन बी आहे बायोस। इहो कमु हूंदो आहे बायोस जो। त इहो हार्डवेयर खे बि जेको आहे सेट कंदो, उन खां अलावा जेको आहे ऑपरेटिंग सिस्टम खे बि जेको आहे लोड कंदो ऐं उनखे स्टार्ट कंदो। उन खां पोइ जेको आहे नेक्स्ट क्वेश्चन व्हाट काइंड ऑफ मेमरी इज़ बोथ स्टैटिक एंड नॉन वॉलेटाइल। यानी कहिड़ी मेमरी जेका आहे हिन में स्टैटिक बि आहे ऐं नॉन वॉलेटाइल बि आहे। त हिन जो ऑप्शन बी आहे रोम। रोम जेका आहे उहा स्टैटिक बि आहे, नॉन वॉलेटाइल बि आहे। यानी पावर सप्लाई भले हलियो बि वञे त इहा इन जे अंदरि जेका मेमरी रिटेन यानी रहंदी आहे। ठीकु आहे, उन खां पोइ आहे डैश इज़ कंप्यूटर सॉफ्टवेयर डिज़ाइन टू ऑपरेट द कंप्यूटर हार्डवेयर एंड टू प्रोवाइड प्लेटफॉर्म फॉर
फॉर रनिंग एप्लीकेशन सॉफ्टवेयर। ठीकु आहे, तुंहिंजो ऑप्शन बी आहे सिस्टम सॉफ्टवेयर। त जेको सिस्टम सॉफ्टवेयर आहे उहो तव्हांजो कंप्यूटर सॉफ्टवेयर हूंदो आहे ऐं इहो ख़ासि तौर ते डिज़ाइन थियलु हूंदो आहे छाजे लाइ, to operate the computer hardware and to provide platform for running application software। हार्डवेयर खे बि रन कंदो ऐं एप्लीकेशन सॉफ्टवेयर खे बि रन कंदो आहे सिस्टम सॉफ्टवेयर। ठीकु आहे, उन खां पोइ आहे द डैश इज़ द अमाउंट ऑफ डेटा दैट अ स्टोरेज डिवाइस कैन मूव फ्रॉम द स्टोरेज मीडियम टू द कंप्यूटर पर सेकेंड। ठीकु आहे, तुंहिंजो ऑप्शन सी आहे डेटा ट्रांसफर रेट। जेको डेटा ट्रांसफर रेट आहे उहो हिकिड़ो अमाउंट ऑफ डेटा हूंदी आहे जेका स्टोरेज डिवाइस जेको आहे इज़ द अमाउंट ऑफ डेटा दैट अ स्टोरेज डिवाइस कैन मूव फ्रॉम द स्टोरेज मीडियम टू द कंप्यूटर पर सेकेंड। यानी स्टोरेज मीडियम में जेका कंप्यूटर में डेटा ट्रांसफर थींदी आहे उनखे चइबो आहे डेटा ट्रांसफर रेट। ठीकु आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे अ डिवाइस विच इज़ नॉट कनेक्टेड टू CPU इज़ कॉल्ड। उनखे चइबो आहे ऑफलाइन डिवाइस, यानी जेको CPU सां कनेक्ट न हुजे, ऑफलाइन डिवाइस। व्हाट इज़ द अदर नेम फॉर प्रोग्राम्ड चिप। प्रोग्राम्ड चिप जो जेको आहे ॿियो नालो आहे रोम। ऑप्शन बी आहे रोम। ठीकु आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे ऑनलाइन रियल टाइम सिस्टम्स बिकम पॉपुलर इन दिस जनरेशन। ठीक है, ऑनलाइन रियल टाइम सिस्टम हुयो उहो कहिड़ी जनरेशन जे कंप्यूटर्स में जेको आहे सभिनी खां वधीक मशहूरु थियो। ऑप्शन सी आहे थर्ड जनरेशन। थर्ड जनरेशन कंप्यूटर में ऑनलाइन रियल सिस्टम आयो। उन खां पोइ आहे you use a dish such as a keyboard or mouse to input information। तो जो ऑप्शन बी आहे इनपुट डिवाइस। हाणे कीबोर्ड या माउस जेको आहे उहो असां इंफॉर्मेशन खे इनपुट करण जे लाइ यूज़ कंदा आहियूं, इन जे करे असां हिनखे इनपुट डिवाइस चवंदा आहियूं। ठीकु आहे, डैश इज़ द एबिलिटी ऑफ अ डिवाइस टू जम्प डायरेक्टली टू द रिक्वेस्टेड डेटा। ठीकु आहे, यानी असां जॾहिं पंहिंजी रिक्वेस्टेड डेटा जे तरफ़ डायरेक्टली जंप कंदा आहियूं त हिनखे चइबो आहे ऑप्शन बी रैंडम एक्सेस। त रैंडम एक्सेस जेका आहे इट इज़ द एबिलिटी ऑफ अ डिवाइस टू जंप डायरेक्टली टू द रिक्वेस्टेड डेटा। ठीकु आहे, उन खां पोइ आहे डैश प्रोवाइड्स प्रोसेस एंड मेमरी मैनेजमेंट सर्विसिस दैट अलाउ 2 or more टास्क जॉब्स और प्रोग्राम्स टू रन साइमल्टेनियसली। यानी उहा कहिड़ी शइ आहे जंहिंसां असां हिकु ई वक़्तु जेको आहे 2 या ॿिनि खां वधीक टास्क या प्रोग्राम्स जेके आहिनि रन करे सघूं था हिकु ई वक़्तु। ठीकु आहे, तुंहिंजो ऑप्शन इहा आहे मल्टी टास्किंग। मल्टी टास्किंग में ईअं थींदो आहे त हिकु ई वक़्तु जेको असां घणा प्रोग्राम्स जेके रन करे सघूं था। उन खां पोइ आहे द टास्क ऑफ प्रोग्रामिंग ऑपरेशंस लाइक अर्थमेटिक एंड लॉजिकल ऑपरेशंस इज़ कॉल्ड। ठीकु आहे, यानी जेके अर्थमेटिक ऑपरेशंस आहिनि या लॉजिकल ऑपरेशंस आहिनि इन्हनि खे परफॉर्म करण खे छा चइबो आहे, त हिनजो ऑप्शन ई आहे प्रोसेसिंग। ठीकु आहे, उन खां पोइ ALU एंड कंट्रोल यूनिट जॉइंटली नोन एज़। इन ॿिन्ही खे ALU ऐं कंट्रोल यूनिट खे जेको असां गॾे करे छा चवंदासीं, जो ऑप्शन सी आहे CPU। इन ॿिन्ही खे मिलाए करे असां CPU चवंदासीं। उन खां पोइ आहे रैम इज़ एन एग्ज़ाम्पल ऑफ। रैम जेको आहे छा जो एग्ज़ाम्पल आहे, ऑप्शन बी प्राइमरी मेमरी। रैम जेका आहे प्राइमरी मेमरी आहे। मैग्नेटिक डिस्क इज़ एन एग्ज़ाम्पल ऑफ। मैग्नेटिक डिस्क जेका आहे उहा सेकेंडरी मेमरी आहे। ऑप्शन ए सेकेंडरी मेमरी। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे विच वन ऑफ द फॉलोइंग इज़ नॉट अ कंप्यूटर लैंग्वेज। हिन में कहिड़ी कंप्यूटर लैंग्वेज न आहे, तुंहिंजो ऑप्शन ए आहे MS एक्सेल। MS एक्सेल जेका इहा कंप्यूटर लैंग्वेज न आहे, बाक़ी बेसिक कोबोल C++ इहे सभु जेके आहिनि कंप्यूटर जी लैंग्वेजिस आहिनि। नेक्स्ट क्वेश्चन आहे डैश स्टोर डेटा और इंफॉर्मेशन टेम्परली एंड पास इट ऑन एज डायरेक्टेड बाय द कंट्रोल यूनिट। यानी कहिड़ी शइ जेका आहे डेटा और इंफॉर्मेशन खे टेम्पररी तौर ते स्टोर कंदी आहे, तुंहिंजो ऑप्शन बी आहे रजिस्टर। रजिस्टर जेको आहे उहो डेटा इंफॉर्मेशन खे टेम्पररी तौर ते स्टोर कंदो आहे ऐं उन खां पोइ कंट्रोल यूनिट जे डायरेक्शन से उन्हनि खे जेको आहे पास कंदो आहे। उन खां पोइ आहे सिलेक्ट दी ऑड वन फ्रॉम द फॉलोइंग। ठीकु आहे, यानी इन मां कहिड़ी शइ जेका आहे उहा ऑड आहे, तुंहिंजो ऑप्शन ए आहे ऑपरेटिंग सिस्टम। छो जो इंटरप्रीटर कंपाइलर असेंबलर इहे टे जेके आहिनि प्रोग्राम्स आहिनि कंप्यूटर जा, ऐं ऑपरेटिंग सिस्टम जेको आहे उहो इन्हनि खां अलॻि आहे, डिफरेंट आहे। ठीकु आहे, इन जे करे जेको आहे इहो ऑड आहे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे अ डैश इज़ एन एडिशनल सेट ऑफ कमांड्स दैट द कंप्यूटर डिस्प्लेज आफ्टर यू मेक अ सिलेक्शन फ्रॉम द मेन मेन्यू। ठीकु आहे, जो ऑप्शन ए आहे डायलॉग बॉक्स। त डायलॉग बॉक्स जेको हूंदो आहे उहो हिकिड़ो एडिशनल सेट ऑफ कमांड्स हूंदो आहे जेको कंप्यूटर डिस्प्ले बि कंदो आहे ऐं आफ्टर यू मेक अ सिलेक्शन फ्रॉम द मेन मेन्यू। जॾहिं बि असां कंहिं शइ खे सिलेक्ट कंदा आहियूं त असांजे साम्हूं हिकिड़ो डायलॉग बॉक्स ईंदो आहे। उन खां पोइ आहे कोबोल इज़ एन एक्रोनिम फॉर। कोबोल जेको आहे जो मतिलबु छा आहे, जो ऑप्शन ये आहे कॉमन बिज़नेस ओरिएंटेड लैंग्वेज। सही आहे, त कोबोल जो मतिलबु आहे कॉमन बिज़नेस ओरिएंटेड लैंग्वेज। इहा कंप्यूटर जी हिकु लैंग्वेज आहे। उन खां पोइ आहे ऑल ऑफ द फॉलोइंग आर एग्जांपल्स ऑफ रियल सिक्योरिटी एंड प्राइवेसी रिस्क एक्सेप्ट। यानी एटिन मां सभई टे ऑप्शंस जेके आहिनि उहे उन जी सिक्योरिटी रिस्क आहिनि, यानी सिक्योरिटी थ्रेट्स आहिनि सवाइ हिकु शइ जे। तुंहिंजो ऑप्शन बी आहे स्पैम।
ठीकु आहे। बाक़ी जेको आहे ऑप्शन ए हैकर्स थी वियो, वायरसिस थी वियो, या आइडेंटिटी थेफ्ट थी वियो। इहे टई जेके आहिनि टिनी में असांजी जेका आहे सिक्योरिटी या वरी जेका डेटा आहे उहा हैक थींदी आहे। ठीकु आहे, त स्पैम जेको आहे उहो सिक्योरिटी रिस्क न आहे या प्राइवेसी रिस्क न आहे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे, विच ऑफ द फॉलोइंग इज़ नॉट वन ऑफ द 4 मेजर डेटा प्रोसेसिंग फंक्शंस ऑफ अ कंप्यूटर। ठीकु आहे, हाणे इन जो ऑप्शन सी आहे एनालाइज़िंग द डेटा और इन्फॉर्मेशन, यानी डेटा इन्फॉर्मेशन खे एनालाइज़ करणु जेको आहे इहो नथो अचे तव्हांजो प्रोसेसिंग फंक्शन्स में। ठीकु आहे, बाक़ी सभई अचनि था, गैदरिंग डेटा बि अचे थो, प्रोसेसिंग डेटा इंटू इन्फॉर्मेशन बि अचे थो, स्टोरिंग द डेटा और इन्फॉर्मेशन बि अचे थो। बाक़ी एनालाइज़ वारो जेको ऑप्शन आहे इहो तव्हांजो प्रोसेसिंग फंक्शन्स में नथो अचे कंहिं बि कंप्यूटर जे। उन खां पोइ आहे ऑल ऑफ द फॉलोइंग आर एग्जाम्पल्स ऑफ स्टोरेज डिवाइसिस एक्सेप्टेड, हिन में सभई जेके आहिनि स्टोरेज डिवाइसिस जा एग्जाम्पल्स आहिनि सवाइ हिकु शइ जे, तंहिंजो ऑप्शन बी आहे प्रिंटर्स। प्रिंटर्स में डेटा इन्फॉर्मेशन जेका आहे उहा स्टोर न थींदी आहे, बाक़ी हार्ड डिस्क में या फ्लॉपी डिस्क थी वई या CD ड्राइव्स थी वयूं, इन सभिनी में डेटा जेका आहे स्टोर थींदी आहे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे, द CPU एंड मेमरी आर लोकेटेड ऑन दी CPU ऐं मेमरी जेका उहा किथे हूंदी आहे, ऑप्शन बी मदरबोर्ड्स ते हूंदा आहिनि। उन खां पोइ आहे डैश इज़ द साइंस दैट अटेम्प्ट्स टू प्रोड्यूस मशीन्स दैट डिस्प्ले द सेम टाइप ऑफ इंटेलिजेंस दैट रन्स टू, ठीकु आहे, रन्स डू, इन जो ऑप्शन डी आहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस। आर्टिफिशियल इंटेलिजेंस जेका आहे उहा इन अहिड़ी साइंस खे थो चयो वञे जेको अटेम्प्ट टू प्रोड्यूस मशीन्स दैट डिस्प्लेस द सेम टाइप ऑफ इंटेलिजेंस दैट ह्यूमन्स डू। ठीकु आहे, यानी उन्हनि में साॻी जेका इंटेलिजेंस हूंदी जेका इंसाननि में हूंदी आहे, त इन जो ऑप्शन डी आहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस। सर्वर्स आर कंप्यूटर्स दैट प्रोवाइड रिसोर्सिस टू अदर कंप्यूटर्स कनेक्टेड टू अ, ठीकु आहे न, सर्वर जेको हूंदो आहे उहो मेन कंप्यूटर हूंदो आहे जेको ॿियनि कंप्यूटर्स खे जेको आहे रिसोर्स प्रोवाइड थो करे। ठीकु आहे, त इन जो ऑप्शन इहा आहे नेटवर्क। ठीकु आहे, उन सर्वर खे असां छा चवंदा आहियूं, नेटवर्क। सॉरी, उहो जेको आहे सर्वर जेको कंप्यूटर हूंदो आहे उहो नेटवर्क जे ज़रिए ॿियनि कंप्यूटर सां कनेक्टेड हूंदो आहे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे, व्हेन क्रिएटिंग अ कंप्यूटर प्रोग्राम द डैश डिज़ाइन्स द स्ट्रक्चर ऑफ द प्रोग्राम। ठीकु आहे, यानी जॾहिं कंप्यूटर प्रोग्राम जेको आहे क्रिएट थींदो आहे त केरु जेको आहे हिन खे डिज़ाइन कंदो आहे, त ऑप्शन बी आहे सिस्टम एनालिस्ट। सिस्टम एनालिस्ट जेको हूंदो आहे उहो हिन कंप्यूटर प्रोग्राम खे डिज़ाइन कंदो आहे, उनखे स्ट्रक्चर कंदो आहे। ठीकु आहे, उन खां पोइ आहे कंप्यूटर्स प्रोसेस डेटा इंटू इंफॉर्मेशन बाय वर्किंग एक्सक्लूसिवली विथ, तंहिंजो ऑप्शन सी आहे नंबर्स। यानी कंप्यूटर्स जेके आहिनि जॾहिं कंप्यूटर प्रोसेस कंदो आहे डेटा खे इंफॉर्मेशन में कन्वर्ट कंदो आहे त उहो छा सां कमु कंदो आहे, नंबर्स सां, यानी उन में सिर्फ़ु नंबर्स हूंदा आहिनि। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे, कंप्यूटर्स मैनिपुलेट डेटा इन मैनी वेज़ एंड दिस मैनिपुलेशन इज़ कॉल्ड, यानी कंप्यूटर जेको आहे डेटा खे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां इस्तेमालु थो करे। ठीकु आहे, इन मैनिपुलेशन खे छा थो चयो वञे, ऑप्शन बी प्रोसेसिंग, यानी कंप्यूटर जेको आहे डेटा खे प्रोसेस कंदो आहे यानी यूज़ कंदो आहे। उन खां पोइ आहे द एबिलिटी टू रिकवर एंड रीड डिलीटेड आर डैमेज्ड फाइल्स फ्रॉम ए क्रिमिनल्स कंप्यूटर इज़ एन एग्जाम्पल ऑफ अ लॉ इन्फोर्समेंट स्पेशलिटी कार्ड, हिन जो ऑप्शन सी आहे कंप्यूटर फॉरेंसिक्स। यानी कंहिं बि क्रिमिनल माण्हू जे जेका कंप्यूटर आहे यानी जो मोबाइल फ़ोननि में जेके बि डेटा रिकवर कई वेंदी आहे न, डिलीटेड फाइल्स खे रिकवर कयो वेंदो आहे, इनखे चइबो आहे कंप्यूटर फॉरेंसिक्स। उन खां पोइ आहे वेयर डज़ मोस्ट डेटा गो फस्ट विद अ कंप्यूटर मेमरी हायरार्की, यानी सभिनी खां पहिरियां डेटा जेका आहे उहा किथे जमा थींदी आहे, त हिनजो ऑप्शन इहा आहे रैम, सभिनी खां पहिरियों डेटा वेंदी आहे रैम में। ठीकु आहे, उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे द डैश डेटा माइनिंग टेक्निक डिराइव्स रूल्स फ्रॉम रियल वर्ल्ड केस एग्जाम्पल्स। ठीकु आहे, ऑप्शन सी आहे न्यूरल नेट्स। त न्यूरल नेट्स डेटा माइनिंग टेक्निक आहे हिकिड़ी जेका छा थी करे, डिराइव्स रूल्स फ्रॉम रियल वर्ल्ड केस एग्जाम्पल्स, रियल वर्ल्ड जे जेके एग्जाम्पल्स आहिनि उन्हनि मां डेटा खे हासिलु कंदी आहे। उन खां पोइ आहे डैश आर यूज़ टू आइडेंटिफाई ए यूज़र हू रिटर्न्स टू अ वेबसाइट्स, ऑप्शन ए आहे कुकीज़ जेके आहिनि उहे इस्तेमालु कया वेंदा आहिनि कंहिं बि यूज़र खे जेको आइडेंटिफाई करण जे लाइ जेको साॻी वेबसाइट ते वरी रिटर्न थो थिए। ठीकु आहे, यानी साॻी वेबसाइट खे वरी यूज़ थो करे। Codes consisting of lines of varying widths or lengths that are computer readable are known as, then जो ऑप्शन डी आहे अ बार कोड। त बार कोड जेको आहे उन में लाइन्स हूंदियूं आहिनि मुख़्तलिफ़ विड्स ऐं लेंथ्स जूं, जेको कोई बि कंप्यूटर जेको आहे रीड कंदो आहे। ठीकु आहे, उन खां पोइ जेको आहे नेक्स्ट क्वेश्चन, वाई इज़ इट अनएथिकल टू शेयर कॉपीराइटेड फाइल्स विथ योर फ्रेंड्स, त हिन जो ऑप्शन सी आहे शेयरिंग कॉपीराइटेड फाइल्स विदाउट परमिशन ब्रेक्स कॉपीराइट लॉस, छो जो इहो कॉपीराइट लॉस जे ख़िलाफ़ु हूंदो आहे त कंहिं बि कॉपीराइटेड फाइल्स खे जेको आहे विदाउट परमिशन शेयर कजे। हुन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे
reusable optical storage will typically have the acronym dash then जो option D आहे RW ठीक है reusable optical storage यानी कि छा तो चयो वञे RW उन खां पोइ आहे the most common type of storage devices are ठीक आहे यानी storage devices जा जेके common examples आहिनि common types आहिनि उहे कहिड़ा आहिनि ऑप्शन डी बोथ ए एंड बी यानी मैग्नेटिक स्टोरेज ऐं फ्लैश मेमोरी ये ॿई जेके आहिनि कॉमन टाइप आहिनि स्टोरेज डिवाइसिस जा उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे अ डिवाइस दैट कनेक्ट्स टू अ नेटवर्क विदाउट द यूज़ ऑफ केबल्स टू इज़ सेड टू बी ठीकु आहे न उहो कहिड़ो डिवाइस आहे जेको नेटवर्क सां कनेक्टेड हूंदो आहे ठीकु आहे बग़ैर केबल्स जे त हिनखे ऑप्शन डी हिन में लिखियलु आहे नन ऑफ दीस यानी हिन में काई बि शइ न आहे ठीकु आहे हिननि में काई बि शइ बग़ैर केबल जे कनेक्ट न आहे थींदी उन खां पोइ आहे अ पर्सन हू यूज़ड हिज और हर एक्सपर्टाइज़ टू गेन एक्सेस टू अदर पीपल्स कंप्यूटर्स टू गेट इंफॉर्मेशन इलीगली आर डू डैमेज इज़ ए हिन जो ऑप्शन ए आहे हैकर त हैकर जेको आहे उहो माण्हू हूंदो आहे जेको बग़ैर कंहिंजी परमिशन जे उनजे कंप्यूटर में जेको आहे एंटर थींदो आहे ऐं उनजी डेटा इंफॉर्मेशन खे यूज़ कंदो आहे ठीकु आहे उन खां पोइ आहे टू एक्सेस प्रॉपर्टीज़ ऑफ एन ऑब्जेक्ट द माउस टेक्निक टू यूज़िस ठीकु आहे त हिन जो ऑप्शन सी आहे राइट क्लिकिंग ठीकु आहे राइट क्लिक जेको आहे करे असां कंहिं बि शइ जी प्रॉपर्टीज़ में वञी सघूं था कंहिं बि शइ जी प्रॉपर्टीज़ जेको आहे मालूम करे सघूं था उन खां पोइ आहे अ DVD इज़ एन एग्ज़ाम्पल ऑफ DVD छा जो एग्ज़ाम्पल आहे जंहिंजो ऑप्शन बी आहे ऑप्टिकल डिवाइस DVD इज़ एन एग्ज़ाम्पल ऑफ ऑप्टिकल डिवाइस नेक्स्ट क्वेश्चन आहे द प्रोसेस ऑफ ट्रांसफरिंग फाइल्स फ्रॉम अ कंप्यूटर ऑन दी इंटरनेट टू योर कंप्यूटर इज़ कॉल्ड यानी इंटरनेट सां जॾहिं असां कोई बि फाइल पंहिंजे कंप्यूटर में जेको कॉपी कंदा आहियूं त हिनखे चइबो आहे डाउनलोडिंग यानी कंहिं बि फाइल खे असां छा कंदा आहियूं डाउनलोड कंदा आहियूं इंटरनेट सां डैश इज़ द प्रोसेस ऑफ डिवाइडिंग द डिस्क इंटू ट्रैक्स एंड सेक्टर्स यानी असां जॾहिं डिस्क खे जेको आहे ट्रैक्स एंड सेक्टर्स में डिवाइड कंदा आहियूं त हिन प्रोसेस खे चइबो आहे फॉर्मेटिंग ऑप्शन बी फॉर्मेटिंग हुन खां पोइ आहे ASCII इज़ अ कोडिंग सिस्टम दैट प्रोवाइड्स ऑप्शन ए आहे 256 डिफरेंट करेक्टर्स ASCII जेको आहे इहो कोडिंग सिस्टम आहे इन जे अंदरि 256 डिफरेंट करेक्टर्स हूंदा आहिनि which part of the computer is directly involved in executing the instructions of the computer program ठीकु आहे यानी जो ऑप्शन डी आहे प्रोसेसर जेको आहे उहो छा कंदो आहे कंहिं बि कंप्यूटर प्रोग्राम में जेको आहे इंस्ट्रक्शन्स खे डायरेक्टली एग्ज़ीक्यूट कंदो आहे डायरेक्टली रन कंदो आहे when a computer is switched on the booting process performs ऑप्शन बी आहे पावर ऑन सेल्फ टेस्ट ऐं जॾहिं बि कंप्यूटर स्विच ऑन थींदो आहे त जेको तव्हांजो प्रोसेस बूटिंग प्रोसेस हूंदो आहे उहो छा कंदो आहे पावर ऑन सेल्फ टेस्ट कंदो आहे ठीकु आहे इन जो शॉर्ट फॉर्म इनखे चइबो आहे POST पावर ऑन सेल्फ टेस्ट उन खां पोइ आहे अ कंप्यूटर सिस्टम दैट इज़ ओल्ड एंड पर हैप्स नॉट सेटिस्फैक्ट्री इज़ रेफर टू एस यानी को पुराणो कंप्यूटर आहे जेको सही कमु नथो करे उनखे चइबो आहे लेगेसी सिस्टम अ कंप्यूटर सिस्टम दैट इज़ ओल्ड एंड पर हैप्स नॉट सेटिस्फैक्ट्री इज़ रेफर टू एज लेगेसी सिस्टम उन खां पोइ आहे विच ऑफ द फॉलोइंग इज़ नॉट अ बाइनरी नंबर हिन जो ऑप्शन सी आहे 202 ठीकु आहे छो जो बाइनरी नंबर में 1 ऐं 0 हूंदो आहे त हिन में 2 लिखियलु आहे त इहो बाइनरी नंबर न आहे उन खां पोइ विच ऑफ द फॉलोइंग डज़ नॉट स्टोर डेटा परमानेंटली हेठिन में कहिड़ी शइ डेटा खे परमानेंटली स्टोर न कंदी आहे त हिन जो ऑप्शन बी आहे रैम में जेका आहे डेटा परमानेंटली स्टोर न थींदी आहे उन खां पोइ विच ऑफ द फॉलोइंग इज़ द स्मॉलेस्ट स्टोरेज हेठिन में कहिड़ी जेका सभिनी खां नंढी स्टोरेज आहे त ऑप्शन डी आहे नन ऑफ दीस बाक़ी मेगाबाइट गीगाबाइट अगरि हिन टिनि ऑप्शन्स खे ॾिसूं त हिन में सभिनी खां पहिरियों ए ऑप्शन जेको आहे मेगाबाइट इहो सभिनी खां स्मॉलेस्ट आहे ठीकु आहे अगरि हिन टिनि ऑप्शन्स मां पुछियो वञे ठीकु आहे बाक़ी इहो आहे त सभिनी खां नंढो थो पुछियो वञे त पोइ हिन मां कोई बि न आहे नन ऑफ दीस उन खां पोइ आहे विच ऑफ द फॉलोइंग कंटेन्स परमानेंट डेटा एंड गेट्स अपडेटेड ड्यूरिंग द प्रोसेसिंग ऑफ ट्रांजेक्शन्स यानी ट्रांजेक्शन जो जेको प्रोसेस थींदो त डेटा जॾहिं जेका अपडेट थी थिए त हिन प्रोसेस खे छा चइबो आहे मास्टर फाइल त मास्टर फाइल हिकिड़ो तव्हांजो परमानेंट डेटा वारो फाइल हूंदो आहे ठीकु आहे उन खां पोइ आहे अ मोडेम इज़ कनेक्टेड टू मोडेम छा सां कनेक्टेड हूंदो आहे त हिनजो ऑप्शन इहा आहे अ टेलीफोन लाइन मोडेम जेको आहे टेलीफोन लाइन सां कनेक्टेड हूंदो आहे उन खां पोइ आहे लार्ज ट्रांजेक्शन प्रोसेसिंग सिस्टम्स इन ऑटोमेटेड ऑर्गेनाइज़ेशन्स यूज़
ठीक है। ऑप्शन बी आहे बेच प्रोसेसिंग। ठीक है। तो जेके वॾियूं वॾियूं ट्रांजेक्शन प्रोसेसिंग सिस्टम हूंदा आहिनि ऑटोमेटेड ऑर्गेनाइजेशन जे अंदरि, उहे छा यूज़ कंदा आहिनि, बेच प्रोसेसिंग यूज़ कंदा आहिनि। विच ऑफ द फॉलोइंग इज़ नॉट ए स्टोरेज मीडियम, हिन में कहिड़ो स्टोरेज मीडियम न आहे, स्कैनर। ऑप्शन डी स्कैनर इज़ नॉट एन स्टोरेज मीडियम। द कंप्यूटर एब्रीवेशन के बी यूजुअली मीन्स, के बी जो मतिलबु आहे किलोबाइट। ऑप्शन सी किलोबाइट। उन खां पोइ आहे द टिपिकल कंप्यूटर क्रिमिनल इज़। ठीकु आहे। जो ऑप्शन बी आहे ट्रस्टेड एम्प्लॉय विथ नो क्रिमिनल रिकॉर्ड। हिकु टिपिकल जेको कंप्यूटर क्रिमिनल हूंदो आहे उहो तव्हांजो ट्रस्टेड एम्प्लॉय हूंदो आहे विथ नो क्रिमिनल रिकॉर्ड, जंहिंजो कोई बि क्रिमिनल रिकॉर्ड न हुजे। उन खां पोइ आहे द कॉमन नेम फॉर द क्राइम ऑफ स्टीलिंग पासवर्ड इज़। ठीकु आहे। पासवर्ड जेको आहे चोराइण वारे क्राइम खे चइबो आहे स्पूफिंग। स्पूफिंग। ऑप्शन सी स्पूफिंग इज़ दी नेम फॉर द क्राइम ऑफ स्टीलिंग पासवर्ड्स। उन खां पोइ कलेक्टिंग पर्सनल इंफॉर्मेशन एंड अफेक्टिवली पोज़िंग एज एन अदर इंडिविजुअल इज़ नोन एज द क्राइम ऑफ। ठीकु आहे। अने तव्हां कंहिंजी बि पर्सनल इंफॉर्मेशन जेका आहे गॾु था कयो। ठीकु आहे। उनखे जो ऐं उन वांगुरु ई जेको आहे पंहिंजो पाण खे शो था कयो, त हिनखे चइबो आहे आइडेंटिटी थेफ्ट। उन खां पोइ आहे मलेशियस सॉफ्टवेयर इज़ नोन एज, मलेशियस सॉफ्टवेयर खे चइबो आहे मेलवेयर। ठीकु आहे। उन खां पोइ आहे नेक्स्ट क्वेश्चन, अ प्रोग्राम दैट परफॉर्म्स ए यूज़फुल टास्क वाइल साइमल्टेनियसली अलोइंग डिस्ट्रक्टिव एक्ट्स इज़ ए। यानी हिकिड़ो अहिड़ो प्रोग्राम आहे जेको तव्हांजो यूज़फुल टास्क त परफॉर्म करे थो, पर उन सां गॾोगॾु जेको आहे डिस्ट्रक्टिव एक्ट्स बि जेको आहे परफॉर्म थो करे, त हिनखे चइबो आहे ट्रोजन हॉर्स। उन खां पोइ आहे एन इंटेंशनली डिसरप्टिव प्रोग्राम दैट स्प्रेड्स फ्राम प्रोग्राम टू प्रोग्राम और फ्राम डिस्क टू डिस्क इज़ नोन एज। जो ऑप्शन बी आहे वायरस। त वायरस जेको आहे हिकिड़ो अहिड़ो प्रोग्राम हूंदो आहे जेको हिकु प्रोग्राम मां ॿिए प्रोग्राम में ट्रांसफर थींदो आहे, या हिकु डिस्क मां ॿिए डिस्क में ट्रांसफर थींदो आहे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे, in 1999 the Melissa virus was a widely पब्लिसाइज्ड। ठीकु आहे। त इन जो ऑप्शन ए आहे ईमेल वायरस। त 1999 में मेलिसा जेको वायरस हिकिड़ो ईमेल वायरस हुयो। उन खां पोइ आहे वट टाइप ऑफ वायरस यूज़ कंप्यूटर होस्ट टू रिप्रोड्यूस इट सेल्फ। ठीकु आहे। इन जो ऑप्शन बी आहे वर्म। वर्म जेको आहे उहो कंप्यूटर होस्ट खे यूज़ कंदो आहे ऐं पंहिंजो पाण खे रेप्लिकेट कंदो आहे, यानी पंहिंजो डुप्लीकेट कॉपीज़ ठाहींदो आहे। उन खां पोइ आहे द थिंग दैट इवेंचुअली टर्मिनेट्स अ वर्म वायरस इज़ अ लेक ऑफ। हिन जो ऑप्शन ए आहे मेमरी और डिस्क स्पेस। त वर्म जो जेको आहे वर्म खे टर्मिनेट करण या उनखे रोकण जो जेको आहे हिकिड़ो ई मेथड आहे, उहो हिकिड़ो आहे डिस्क स्पेस और मेमरी, यानी जॾहिं तव्हांजी मेमरी घटि हुजे, ठीकु आहे, या लिमिटेड हुजे। उन खां पोइ आहे वेन अ लॉजिक बॉम्ब इज़ एक्टिवेटेड बाय अ टाइम रिलेटेड इवेंट इट इज़ नोन एज। ठीकु आहे। यानी जो ऑप्शन सी आहे टाइम बॉम्ब। ठीकु आहे। जॾहिं लॉजिक बॉम्ब जेको आहे एक्टिवेट थो थिए हिकिड़े टाइम ते, त हिनखे चइबो आहे टाइम बॉम्ब। वट इज़ द नेम ऑफ इन एप्लीकेशन प्रोग्राम दैट गैदर्स यूज़र इंफॉर्मेशन एंड सेंड्स इट टू समवन थ्रू द इंटरनेट। ठीकु आहे। यानी उन एप्लीकेशन प्रोग्राम खे छा चइबो आहे, जेको इंफॉर्मेशन खे गॾु थो करे, यूज़र जी इंफॉर्मेशन खे गॾु थो करे ऐं उनखे जेको आहे ॿिए माण्हू ॾे सेंड थो करे थ्रू इंटरनेट, त हिनखे चइबो आहे स्पाई बोट। ठीकु आहे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे डैश इज़ दी मेजरमेंट ऑफ थिंग्स सच एज़ फिंगर प्रिंट्स एंड रेटिनल स्कैन्स यूज़्ड फॉर सिक्योरिटी एक्सेस। त इन जो ऑप्शन ए आहे बायोमेट्रिक्स। ठीकु आहे। त बायोमेट्रिक्स जेको आहे हिन में तव्हांजी फिंगर प्रिंट्स ऐं रेटिनल स्कैन्स थींदियूं आहिनि सिक्योरिटी एक्सेस जे लाइ। वट इज़ द मोस्ट कॉमन टूल यूज़ टू रिस्ट्रिक्ट एक्सेस टू कंप्यूटर सिस्टम। ठीकु आहे। जो ऑप्शन बी आहे पासवर्ड। यानी कंप्यूटर में एक्सेस खां रोकण जे लाइ जेको आहे पासवर्ड यूज़ कयो वेंदो आहे। उन खां पोइ आहे हार्डवेयर और सॉफ्टवेयर डिज़ाइन टू गार्ड अगेंस्ट अनऑथोराइज्ड एक्सेस टू कंप्यूटर नेटवर्क इज़ नोन एज। ठीकु आहे। यानी उन हार्डवेयर ऐं सॉफ्टवेयर खे छा चइबो आहे जेको तव्हां यूज़ कंदा आहियो अनऑथोराइज़ जेको आहे एक्सेस खां बचाइण जे लाइ। त हिन जो ऑप्शन बी आहे फायरवॉल। त उन सॉफ्टवेयर हार्डवेयर खे फायरवॉल चइबो आहे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे द स्क्रैम्बलिंग ऑफ कोड इज़ नोन एज। हिन जो ऑप्शन ए आहे एनक्रिप्शन। ठीकु आहे। एनक्रिप्शन जो मतिलबु आहे स्क्रैम्बलिंग ऑफ कोड, यानी कंहिं बि कोड खे जॾहिं तव्हां डिकोड था कयो त हिनखे एनक्रिप्शन थो चयो वञे। उन खां पोइ आहे टू प्रिवेंट द लॉस ऑफ डेटा ड्यूरिंग पावर फेल्यूअर्स यूज़। ठीकु आहे। जॾहिं बि कोई पावर फेल्यूअर्स थो थी वञे या लाइट हली थी वञे, त तव्हां जॾहिं डेटा लॉस ऑफ डेटा खे जेको आहे प्रिवेंट कंदा आहियो त हिनखे चइबो आहे UPS, यानी UPS यूज़ कंदा आहियो। उन खां पोइ आहे डैश इज़ डिफाइंड एज एनी क्राइम कंप्लीटेड थ्रू द यूज़ ऑफ कंप्यूटर टेक्नोलॉजी। कंप्यूटर टेक्नोलॉजी खे यूज़ करे जॾहिं तव्हां कोई बि क्राइम कयो था त हिनखे चइबो आहे कंप्यूटर क्राइम। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे डैश रिफर्स टू इलेक्ट्रॉनिक ट्रेसपासिंग और क्रिमिनल
क्रिमिनल हैकिंग, ठीक है। जो ऑप्शन ए आहे क्रैकिंग। क्रैकिंग जो मतलब आहे इलेक्ट्रॉनिक ट्रेसपासिंग और क्रिमिनल हैकिंग, जॾहिं कोई क्रिमिनल हैक थो करे कंप्यूटर खे त हिनखे क्रैकिंग बि चयो वेंदो आहे। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे द फर्स्ट इलेक्ट्रॉनिक कंप्यूटर वॉज डेवलप्ड बाय, पहिरियों इलेक्ट्रॉनिक कंप्यूटर जेको आहे उहो कीअं डेवलप कयो आहे? ऑप्शन ए JV एटनसॉफ्ट जेको आहे पहिरियों इलेक्ट्रॉनिक कंप्यूटर डेवलप कयो आहे। नेक्स्ट क्वेश्चन आहे डैश कंप्यूटर्स ऑपरेट्स एसेंशियली बाई काउंटिंग, ठीक है। कहिड़ा कंप्यूटर्स आहिनि जेके काउंटिंग जे ज़रिए ऑपरेट थींदा आहिनि? त ऑप्शन डी आहे डिजिटल कंप्यूटर। डिजिटल कंप्यूटर्स ऑपरेट एसेंशियली बाई काउंटिंग। उन खां पोइ आहे डैश कंप्यूटर इज स्मॉल जनरल पर्पज़ माइक्रो कंप्यूटर बट लार्जर देन पोर्टेबल कंप्यूटर, यानी इहो तव्हांजो हिकिड़ो नंढो स्मॉल जेको आहे जनरल पर्पज़ माइक्रो कंप्यूटर हूंदो आहे, पर इहो पोर्टेबल कंप्यूटर खां जेको आहे थोरो वॾो हूंदो आहे, त हिनखे चइबो आहे डेस्कटॉप कंप्यूटर। इहो हूंदो आहे डेस्कटॉप कंप्यूटर। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे कैथोड रे ट्यूब इज़ अ फॉर्म ऑफ, ऑप्शन सी आहे मॉनिटर। कैथोड रे ट्यूब जेको आहे CRT, इहो हिकु मॉनिटर आहे, ठीक है। डैश कंप्यूटर इज़ अ मीडियम साइज़ कंप्यूटर। मीडियम साइज़ कंप्यूटर आहे डी, ऑप्शन डी मिनी कंप्यूटर। मिनी कंप्यूटर इज़ अ मीडियम साइज़ कंप्यूटर। नेक्स्ट क्वेश्चन आहे डैश कंप्यूटर आर ऑफ लार्ज साइज़, वॾी साइज़ वारो कंप्यूटर कहिड़ो आहे? ऑप्शन बी मेन फ्रेम। मेन फ्रेम कंप्यूटर आर ऑफ लार्ज साइज़। नेक्स्ट क्वेश्चन आहे notebook, laptop, palm, handheld computers are coming under the category of dash computers, and जो ऑप्शन सी आहे पोर्टेबल कंप्यूटर्स, यानी नोटबुक आहे, लैपटॉप आहे, palm, handheld computers जेके बि आहिनि उहे तव्हांजा पोर्टेबल कंप्यूटर्स में था अचनि। उन खां पोइ टच स्क्रीन जेका उहा आहे ऑप्शन सी बोथ A and B, इहो इनपुट डिवाइस बि आहे आउटपुट डिवाइस बि आहे, ठीक है। टच स्क्रीन इज़ बोथ इनपुट एज वेल एज आउटपुट डिवाइस। डैश आर यूज्ड फॉर प्लॉटिंग ग्राफ्स एंड डिज़ाइन ऑन पेपर्स, ठीक है। यानी कहिड़ी शइ जेका आहे उहा यूज़ कई वेंदी आहे ग्राफ्स ठाहिण जे लाइ या डिज़ाइंस वग़ैरह ठाहिण जे लाइ पेपर्स ते, त जो ऑप्शन डी आहे प्लॉटर्स। प्लॉटर्स आर यूज्ड फॉर प्लॉटिंग ग्राफ्स एंड डिज़ाइन ऑन पेपर्स। नेक्स्ट क्वेश्चन आहे डैश आर स्पेसिफिक टू यूज़र्स नीड्स, हिन में कहिड़ी शइ जेका यूज़र नीड्स जे लाइ ज़रूरी हूंदी आहे? ऑप्शन बी आहे एप्लीकेशन सॉफ्टवेयर। एप्लीकेशन सॉफ्टवेयर जेके यूज़र्स जी नीड्स जे हिसाब सां तैयार कया वेंदा आहिनि। उन खां पोइ MAN स्टैंड्स फॉर, जो ऑप्शन डी आहे मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क। MAN स्टैंड्स फॉर मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क। नेक्स्ट क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग इज़ अ नेटवर्क टोपोलॉजी, हेठनि में कहिड़ी जेका आहे नेटवर्क टोपोलॉजी आहे? ऑप्शन डी बस, BUS बस जेको आहे नेटवर्क टोपोलॉजी आहे। उन खां पोइ आहे VoIP स्टैंड्स फॉर, इन जो ऑप्शन ए आहे वॉइस ओवर IP। VoIP स्टैंड्स फॉर वॉइस ओवर IP। उन खां पोइ LAN स्टैंड्स फॉर लैन। लैन स्टैंड्स फॉर ऑप्शन सी आहे लोकल एरिया नेटवर्क। लोकल एरिया नेटवर्क। उन खां पोइ आहे डैश आर सेट ऑफ रूल्स एंड प्रोसीजर्स टू कंट्रोल द डेटा ट्रांसमिशन ओवर द इंटरनेट, जो ऑप्शन सी आहे प्रोटोकॉल। त प्रोटोकॉल जेको हूंदो आहे इहो तव्हांजो सेट ऑफ रूल्स हूंदा आहिनि, प्रोसीजर्स हूंदा आहिनि जेके तव्हांजी डेटा ट्रांसमिशन खे कंट्रोल कंदा आहिनि इंटरनेट ते। उन खां पोइ आहे NOS स्टैंड्स फॉर, जो ऑप्शन सी आहे नेटवर्क ऑपरेटिंग सिस्टम। NOS स्टैंड्स फॉर नेटवर्क ऑपरेटिंग सिस्टम। उन खां पोइ आहे डैश आर सिस्टम सॉफ्टवेयर टू फैसिलिटेट एडिटिंग ऑफ टेक्स्ट एंड डेटा, ठीक आहे। जो ऑप्शन बी आहे एडिटर्स। एडिटर्स जेके आहिनि उहे तव्हांजो सिस्टम सॉफ्टवेयर हूंदो आहे जेको टेक्स्ट एंड डेटा खे जेको आहे एडिट करण में हेल्प कंदो आहे। उन खां पोइ कंप्यूटर्स कंबाइन बोथ मेजरिंग एंड काउंटिंग आर कॉल्ड, यानी उहे कंप्यूटर्स जेके तव्हांजा ॿई कम कंदा आहिनि, मेजरिंग वारो बि ऐं काउंटिंग वारो बि, उनखे चइबो आहे ऑप्शन सी हाइब्रिड कंप्यूटर, ठीकु आहे। उन खां पोइ जेको आहे नेक्स्ट क्वेश्चन आहे इन वर्ल्ड टुडे मोस्ट ऑफ द कंप्यूटर्स आर, यानी अॼुकल्ह जेका दुनिया आहे हुन में घणा कंप्यूटर्स कहिड़ा आहिनि? डिजिटल। ऑप्शन ए डिजिटल कंप्यूटर्स आहिनि। नेक्स्ट क्वेश्चन आहे फिज़िकल स्ट्रक्चर ऑफ कंप्यूटर इज़ कॉल्ड, कंप्यूटर जो जेको फिज़िकल स्ट्रक्चर आहे हुनखे चइबो आहे हार्डवेयर, ठीकु आहे। नेक्स्ट क्वेश्चन आहे इन विच टाइप ऑफ कंप्यूटर डेटा आर रिप्रेजेंटेड एज द डिस्क्रीट सिग्नल्स, ठीकु आहे। हिन में कहिड़े कंप्यूटर में डेटा जेका आहे सिग्नल जे फॉर्म में हूंदी आहे? ऑप्शन बी डिजिटल कंप्यूटर। उन खां पोइ C इन CPU डिनोट्स, यानी CPU में C जेको लेटर आहे छा खे थो ज़ाहिर करे? जंहिंजो ऑप्शन ए आहे सेंट्रल, ठीकु आहे। CPU में C जेको आहे सेंट्रल खे थो ज़ाहिर करे।